निकाल तोरी बहन करा के लोहा टीना प्लास्टिक टूटल फूटल बाल्टी शीशा शीशी केस न तो संपापरी वाला हो जाई रेस। ओ भाई ललटेन के शीशा लो ला। हेलो मालिक। रे तोरा महतारी के रे। कारे साला बर्फ छीन के भगल आइयो। हां खाए के मन गइल त छीन के भगनी आइया। 1 रुपया दे दहू। चल साला लइका साले हर के मर रही तयो फ्री में ठेके ले भला ये ना। चाले आगल बार सागल बिया ते गांव में टॉप दीबो गोल काट ले अब। ओ भाई अगले ना मारा का जो खता किलो बा एकर कर पे देबो। कहां से ले ले रे? डिब्बा जानल पहचान लगाता। चोर पूछा तरह का कि तोरा बोरा में से निकाल लेनी है। बेसी केस बा बेसी संपापड़ी